हाँ भाई, मेलिया को, और कोई है तो आ जाओ। और कोई कोनी के? उतरे। चल भाई। मैडम जी, राम राम। राम राम। उठा। मैडम जी, हेलिया हूँ आया। सरपंच साहब भेज्या है म्हाने। अच्छा, अच्छा, सरपंच जी भेज्या है। हाँ, हाँ, हाँ। आराम करी। कुण से शहर हूँ आयो हो, मैडम जी? मैं? हाँ। मैं जोधपुर सूं आई हूँ। चलो, बैठो मैडम जी। हाँ, पण बैठूं कियां? मैं तो कदी चढ़ी कोनी। अरे धोला। हाँ? बता। इमें बताणो के काशी, इब ले। मैडम जी, मैं अठे घोड़ियो बणूंगा। फिर थे है नी, मेरे ऊपर पग अठे धर के बेधड़क होके चढ़ जाओ। हाँ। हाँ, मेलो। हाँ, हाँ, हाँ। अरे, बहुत वजन है रे काशी, मत हो रहा है। काशी यार, तू ही बता दे ना चढ़णो। चल। बहुत भारी है। चल ठीक है, तू बा कसी ले नीचूं हट गए। कसी हुई के करे हो तू? हट। मेरे तो कोई समझ में आवे नी। ले। हट ले। खड्डो खोद, खड्डो खोद। खड्डो? खोद दे, खोद दे, खोद दे माधव। ऐसे। ले, खोद दियो। ले। ये के करे हुए? उठा ले गेला सामान। ले, हाँ, अरे, अरे। अच्छा, ये तो मेरे समझ में आ गई। लो, बैठो। ए मिनट, रुकी, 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 काशी। के है? मैं चढ़ जाऊं। चढ़ जा। अरे, अरे। नाग रे। अरे, अरे, अरे। बड़ो दिमाग लगायो काशी। दिमाग को तो काशी भरो पड़्यो है मैडम जी, आगे आगे देखियो। हाँ। तो काशी, कित्तोक दूर है थारो गांव? दो एक कोस और है मैडम जी। मैडम जी, गांव में पहली बार आया हो के? हाँ काशी, म्हारी तो पहली बार ही ड्यूटी लगी है गांव में। कोई बात कोनी मैडम जी, कई दिन गांव में रहोगा नी तो शहरां ने भूल जाओगा। और भेड़ां भेळी भेड़ मिल जागी। अरे काशी, नीचे पटकणा हो तो जुगाड़ करे। चुप रे, मुंडो ले बात के भीतर जा। एक मिनट रुको मैडम जी। अब काई होयो काशी? ले। इंग ऊपर पग रखे, नीचे उतर जाओ मैडम जी। हाँ, ये। धोला, तू सामान छोड़िया जा। ओ, सामान तो काशी तू ही छोड़िया। अरे सागे तेलो काम हो जाएगो। अब ठीक है, अब मैं चली जाऊंगी। ना, ना, मैडम जी, काशी भीतर तक छोड़िया होगो। हाँ, हाँ, मैडम जी, मैं थाने भीतर तक छोड़ गया हूँ। सागे थारे हूँ एक छोटो सो काम भी है। काम? म्हारे सूं के काम है? काम है मैडम जी, थे भीतर चालो, सामान छोड़िया वहाँ, फिर मैं बता दूँगा। थारे लिए कोई बड़ो कोनी। मैं की समझी कोनी। इसो के काम है? थे भीतर चालो, मैं बता दूँगा। आ जाओ, आ जाओ। बैठो मैडम जी। मैडम जी। हाँ? मैं थाने एक चीज दिखाणी चाहूँ। चीज? हाँ, तो दिखाओ। दिखा तो द्यूं मैडम जी, पण बा चीज दिखता ही थे ना तो रोगा और थे ना ही भाजोगा मैडम जी। रोगा नहीं, भाजोगा नहीं, ऐसी के चीज है? वा चीज इसी है मैडम जी, मैं जके ने दिखाऊं नी, बो रोण लाग जाए, अर के भाज जाए मैडम जी। पण मने ध्यान है मैडम जी, ए चीज को नाको तो थे ही लगा सको। आ चीज है मैडम जी, जकी मैं थाने दिखाणी चाहूँ। अरे काशी, आ चीज कोनी, ओ तो तार है तार। इमें रोण आली अर भाजण आली के बात है? के ठा मैडम जी, मैं डाकिये ने दिखायो नी, तो डाकियो ही रोगे भाज गयो। मैं मास्टर ने दिखाया नी, तो मास्टर तो जमा ही बावळा ही हो गया मैडम जी। ओ तार तो किसी सूरज रे नाम को है। सूरज? हाँ। सूरज तो मेरो भाई है मैडम जी। अच्छा, आपरो भाई फौज में है? हाँ मैडम जी। अरे काशी, बधाई हो, थारे भाई को प्रमोशन होयो है। बधाई? ई तार में बधाई आई है मैडम जी? हाँ, प्रमोशन की बात लिखी हुई है, तो बधाई की बात है। बधाई की बात लिखेड़ी है तो ठीक है मैडम जी। मैं यूं ही चिंता करो। चल, राम राम मैडम जी। राम राम। अच्छा, राम राम। ढोला। हाँ? ओ प्रमोशन केड़को हो रे, मैडम बोली बधाई हो। बधाई? हाँ। बधाई आपणे गाम में कद देख रहा रे? जद कंगई टाबर होवे। टाबर? अरे, हाँ। तो थाले फौजी के टाबर हो गयो। घरे जाके थाली बजा। हाँ। चल, चल, चल। तो थाने फेरो आगे बाबा, वो तार क्यांगो आयो है? क्यांगो आयो है? वो फौजी को आयो है। बधाई आई है, बधाई। बधाई? फौजी के प्रमोशन हो गयो। प्रमोशन के होवे रे? प्रमोशन है, छोरो हो गयो फौजी के। अच्छा, मेरे पोतो हो गयो। हाँ। हाँ, तो बहुत खुशी की बात है रे। हाँ। देखो, देखो, ए टिंगर कदे ही कोई चीज सावळ नहीं मेले। ए माँ, प्रमोशन हो गयो फौजी के, बधाई आई है, बधाई। के बेटा? ए फौजी के प्रमोशन हो गयो, बधाई आई है, बधाई। किकी लुगाई आई है बेटा? ए माँ, लुगाई ना, बधाई। फौजी के छोरो हो गयो, तेरे पोतो। ओहो, फौजी के बेटो होयो है के? हाँ। ओ, म्हारे पोतो होयो है। हाँ। आ तो बहुत बढ़िया बात सुनाई बेटा। वाह भगवान वाह। हाँ। आ तो बहुत खुशी री बात है। अरे, आ तो सुण गई होगी बींद, पोतो हो गयो तेरे पोतो। हाँ। ए फुदिया की माँ, इना। इसी के बात है के इतना राजी हो रहे हो? अरे, राजी होने की बात ही है, इन्हें तो आ मैडम बात ही इसी बताई है। इसी के बात बता दी थारली मैडम, जिको इतना कूदता फिरो? अरे, तू जो सुनेगी नी, तो तू ही नाचण लाग जाएगी। थारी मैडम की बात पर थे ही नाचो, मैं कोन नाचूं। अरे, मैडम की बात पर तो ना नाचे भला ही, मेरी बात पर तो नाचेगी। छोरो होयो है तो तेरे देवर के। आ, हैं? आ, फौजी के छोरो होयो है? हाँ। कण बतायो? कण, यार बतायो, और कण बतायो?